बुड्ढा क्यां तै माटी कूटण पै उतर रह्या है, हैं? शर्म आवै, कोनी आंदी थोड़ी बहुत? ये शर्म तो तन्नै आणी चाहिए। तेरी बाट देख कै मखा या पोकी कोन दे, पोकी खा ल्यां और भूखे मरां के? क्यां तै? वो औलाद नै और कोए राखैगा? नौकराणी लगा राखी है थमनै? पेट में भूख तो लागदी होगी। इसा किते नहीं जी लिकड़दा, खा खा के नसांड पड़ रहा है। लागदी होगी भूख है। कोया सै। ना, सवेरे शाम दोनों सारा दिन के टणना चाहिए, तन्नै के टूक मिलै है? पोकी भी कोन खाणी। अरे मेरी तो शर्म कोन छोटी थी, कम से कम इंसान की तो शर्म कर ले रे। अन्न का कोई लात मारे एक रस के। हो रहा है, एक तो स्यामी ना बोल ले, आवाज नै नीचे कर ले। बेटा, मैं तो मंदा ए बोलूं सूं, ऊंची ऊंची बोल की लोगां तू ही सुणाण लाग रही सै। ऊंची तो मैं बोली ए कोनी हूँ, जिस दिन बोली नी उस दिन तो मुंह दिखाण जोगे भी ना रहोगे। ठीक सै बेटी, तू लोगां नै सुणाओ, मन्नै मेरा काम कर दे। हाँ, मैं तो ठाली बैठी रहूं हूँ। हाँ, यू क्या कर दिया? करया के चाची, देख ले, जमा शर्म भाज रही है बुड्ढे ढैंड की, चून भी लाग रखे नाणे। ना, ये बहू तेरा सुसरा है के, मैं तो शर्म कर ले। हो रही है शर्म, के शर्म करो ढाल, क्यां तै न्यू सोचां दबकी रहवै। हाँ, मैं जाणू तेरे सुसरे नै, यो गऊ बरगा माणस है। तो फिर तेरे खुट्टे पे बांध ले, ले जाके ना, इतना गऊ लाग है तो। मेरे खुट्टे पे कुकर ले जूं? ए बेटी, ले तो जूंगी मैं मेरे देवर नै, फिर तड़के तो ही कोनी बसण देगी, न्यू कहेगी किल्लियां का लोभ में लेगी। हाँ, ले जाण दे, ओड़ी हंगा लागे, चार दिन राख के देख, पसीना नहीं आ जा तो, गऊ सै अक ऊत सै। या तो ले जा, जा कोनी, मेरा के ठिकाणा कोनी। जावै कुकर, छाती तो म्हारी फूकणी सै नै। यो घर मेरा कोनी के? हो रहा है, जब तो सर पर चढ़ के नाचण लाग रहे हो। हाँ बेटी, इसका के सिरे कोनी है थोड़ा घणा? ए चाची, हाथ जोड़ूं सूं, घणे स्वाद लेण की तो जरूरत कोनी, अर म्हारे घर की बात हम आप सुलट लेंगे, जाके तेरा काम कर ले। ए बहू, मैं स्वाद कोन लेंदी, बिना माँ का बेटा बहुत औखा पाल्या था थी, हैं? ए भाभी, इसनै समझाण का कोई फायदा कोनी, इसकै समझ में कोनी आवै ये बात है। तू जा, बेरा कोनी या के कह देगी, जा। ये भाभी नै देखी बुड्ढा तेरे भी पर लिकड़ै है के? ठीक सै देवर, मैं तो जाऊं। ना, प्रसाद भंडारा जा, ले जा, क्यां ना जावै? टूक तारा करी सै, बन प्रसादां कर जगह सै। टूक पाथ ले, अर आड़ै का सफाई होणी चाहिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। या माँ भी है नी, सारा कबाड़ घरां गेड़े राखेगी। ना टपाएगी ना। अरे, के कर रहा है? फराटा नै क्यां तै काढ रहा है? ये माँ, इसका के काम है? ना बेच देंगे हमने, एसी लुआवे। ना रे, यो तो निग्गर है भाई, यो ना बेचिए, बेचना है ना तो ना, यो पड़्या कबाड़ और इसके ऊपर पड़्या, यो बेचा। इसने सारा नै बेचूंगा। अरे बेटा, इसने बेचा होगा, या एक ए तो निशानी रह रही है तेरे बाबू की, अरे इसे की तू बेचण की बात करे ना भाई, यो ना दिखाइए। मैं कोनी माँ मेरे बाबू की निशानी, ना कबाड़ बटला करया कर, बेचण दे इसती। तेरे बेचेगा तो गर्मी में मच्छर कोन खावेंगे के? फिर माँ इसे का भरोसा सांगे, कूलर ले आवांगे, भीतर ला लेंगे एसी, भीतर इतना क्यां नै मच्छरां माथा मारना। अरे पीसणा करना पड़ जे, डांगरां पर लाना पड़ जे, या तो मजबूत चीज है बेटा, रहने दे ना, और बेचा किमे, जा। तू माँ यालू दे ना करया कर, आड़ा सारा कबाड़ कौन दसा रखी सै, बता। अब तू क्यां तै बेचे, हैं? के जरूरत है तन्नै, मन्नै नू बता। जरूरत आपां नै माँ क्यां की कोनी, जब तक अपनी बेबे बैठी है। मैं तो माँ यो कबाड़ बाहर काढूं बस। अरे यो के सेधा है, यो तो छात पर गेर द्यांगे। माँ, यार दोस्त आवैं बाहर तै, उरे बैठक बनावांगे, उरे बैठ के होक्का पिया करां, बढ़िया तरीका तै। ओहो, तरीका तै। अपने बढ़िया कमरे हैं, फिर ले बेच दे जो सा तन्नै बेचना है तो। पहला तो इस पंखे ही काटू रहने दे मैं। ले जा, ठा ले। उस रेहड़ी आले नै बुला ले, सारा ए घाल दे। कहूंगा उसने, पहला तो पंखा हो मिस्त्री, पुराने पंखे ले हो। दिया। बता। बाबू, के बात, आसंग कोनी? अरे तन्नै बेरा सै, ठंड की शिकायत हो रही है। फिर किमे दवाई पानी ल्याया के? ल्याया था डॉक्टर कन, दी सै 2 दिन की दवाई, देखां लेगी। किसका, अरोड़ा का लेके आया के? अरे हाँ बेटा, इसे के ल्याया सूं दवाई तो। बाबू, किसी बढ़िया हॉस्पिटल में लेके आवा दवाई। इसे की लग है। देख, बाबू बेटा कुकर फुसर फुसर लाग रहे हैं बतलाण। अरे बढ़िया हॉस्पिटल में जावे रे, उड़े घणे पीसे लागें रे। बाबू, तेरा आराम होना चाहिए, रुपये वाली कोई बात कोनी थी। आराम की बताऊं के, यो तो थोड़ा बुढ़ापा आ रहा सै, जिद इसकै दवाई लेनी पड़गी। नहीं जवान था ना, जिद तो दो बाजरे की रोटी फालतू खा लेंदा ना, तो भी ठीक हो जांदा। कोई बात कोनी, किमे चा पानी बनवाऊं के तेरे खातर? चा न रहण दे, पी थी माँ। अच्छा। पक्का मेरी चुगली होंदी पावेगी। आइयो एक बारी तोड़ना है। आया बाबू, एक बार जा आया हूँ मैं। हाँ, के कहो थी? किसकी चुगली काटो थे बाबू बेटा? अरे किसी की कोन काटां थे, बाबू की आसंग कोनी, बाबू खातर दलिया बना दिए। दलिया तो मैं बना दूंगी, मन्ने थारे तै काम सै। हाँ बता फिर के काम है? वो मेरी माँ का फोन आया है और 2 लाख रुपये मांगे जमा तुरंत, न्यू कहती तड़के ही भेज दिए। पागल हो रही है के तू? तेरे में अकल कोनी के? अरे रिश्तेदारी में 3 लाख पहले दे रखे हैं और उनने 2 लाख और दे दियो। ये तो थम मन्ने बताओ हो, उलाहना दो हो। अरे उलाहना कोन देंदा मैं, तन्ने खुद न्यू सोचना चाहिए था भई अपना काम धाम मंदा चालण लाग रहा है। असल में तन्ने नाटना चाहिए था, तन्ने कहना था, माँ तन्ने पहले लिए होड़े पीसे तो पुचाए कोनी, तू ऊपर तै मांगण लाग रही है। क्यां तै थारे हाथ टकरे हैं, कमांदे कोनी? तेरा बाबू को बड़े घसड़ घसड़ खर्च कर दे। अरे वो तो मेरा बाबू है। अरे एक बात बता, रिश्तेदारी का ब्याज का रुपये लिए होड़ा तो फर्ज यही बण्या करे भई टेम से रुपये पुचा दे। तन्ने बेरा है, 2 रुपये सैकड़ा टाट फोड़ण लाग रही है। ज्यूकर यो तेरा बाबू है ना, न्यू ए वा मेरी माँ है, और मेरा फर्ज बना है उनका काम आण का। तो न्यू कर, तू तेरी माँ धोरे फोन करके न्यू कह दे, पहले वे 3 लाख रुपए और उनका ब्याज वे पहुंचा देंगे, आगे की आगे देखांगे आपां। दे देंगे, 6 महीना का नाम लेवे थी माँ, न्यू कहती पहलड़े भी लिए भी सारे क्लियर करके दे देंगे। ठीक सै, मैं दे दूंगा। और उन्ने न्यू कह दिए, ब्याज के रुपये हैं, ब्याज लगेगा। थारा तो आगे पाछे ब्याज ए दिखा है बस, दे देंगे, कोनी खा के मरदे। अरे बात खाण आली कोनी होंदी, बात होवे है व्यवहार करण की। जिस तै मैं लेके आऊंगा नी, मन्ने तो अगले तै करार करना पड़ेगा, मन्ने तो ब्याज देना पड़ेगा। ठीक सै, और मन्ने तड़के की हाँ भर राखी, तड़के रुपये लेके दे दियो। एक दो दिन का नाम तो लेण दे कम तै कम, तसल्ली करूँ किसी धोरे। कोई बात कोनी, बन जाएंगे, इसी बात कोनी, तो हमने कोई नाटैगा देण तै। और दलिया ले दो, बना दूंगी बाबू खातर। ठीक सै। राख घालनी थी। चौधरी राम राम। राम राम जी। राम राम। डिब्बा लिया। के करण लाग रही सो? दिखदा कोनी, पाणी घालूं। थामे न्यू कुकर है, चाणचक बाबू बेटा? चाणचक के चौधरण, वो पीसे दे दियो रे। कौन से पीसे? दिए थे तमने, ब्याज ना नहीं लिया राखे सैं, अगला घर सड़े सै अर जलूस काढ़े सै म्हारा। किसी बोली बात करो जी, 5 लाख रुपए हो गए। इसका मतलब बाबू बेटा बेइज्जती करण आए हो, हैं? बेइज्जती वाली कौन सी बात है? हम तो म्हारे रुपये दिए होड़े मांगां हां। ले, रुपये दिएड़े। और तू एक बात बता मन्ने, मेरी छोरी तेरे छोरे जोगी थी के, हैं? दोनों बाबू बेटा एक से लागो, छोरी का नाश कर दिया, अर थामे रोओ पीस्यां ने। इसमें छोरा का अर पीस्यां का के मेल सै? और मेल तो सै, अर के खा के मरां हां, अर के घाणे हैं? रिश्तेदार रिश्तेदारी का काम आया करे। माँ, हम तो थारे काम आए थे, लेकिन तम तो काम कोनी आए। क्यों म्हारा गाम में व्यवहार मारण लाग रहे हो? तड़कै हमने कोई पीसा कोनी देगा। मैं कौन हूँ व्यवहार मारण आली? व्यवहार मारो थारा आप थामे, और आज तो पीसे मांगण आ गयो बाबू बेटा, आगे तो म्हारै आ भी ना जाइयो, ऊं मिलण आओ जे 100 बारी, पीसे जिक्रा नहीं हो जाएगा। देख ले छोरा, मैं तन्ने नाट्या करदा, रिश्तेदारी में पीसे ना दे, पीसे दे के तो दुश्मन बनाणे सैं। जित तो न्यू बोल्या ना बाबू, रिश्तेदारी तो राखणी पड़ेगी, राख ली। आज ये अपनी बेइज्जती करवाण पे तुल रहे सैं। बाबू, मन्ने के बेरा था, ये गिरगिट ज्यूं रंग बदल जेगे। मन्ने तो न्यू सोचा था, पहले का टाइम और था, और आज के टाइम में तो रिश्तेदार रिश्तेदार का काम आया करे। माँ जी, अच्छा काम कोन करण लाग रहे आप। मेरी बात सुन ल्यो, थामे बाबू बेटा इतने बोलण लाग रहे, इतने तो फाइनेंस आले भी कोनी बोलते हैं, और हो गए थाम म्हारे रिश्तेदार। के बात है? बोले क्या तो कोनी, 5 लाख रुपए तो नगद हो गए और 2 रुपए सैकड़ा ब्याज, 5 साल का मान के चलो कितना हो गया? तो म्हारे तो सिर पे ब्याज बैठा है। तो फिर दे देंगे, के मरे हां? दे देगी, देख, बोले भी क्यूकर सै। अरे तू न्यू बता, फाइनेंस आले पीसे ले राखे हों ने, तो थारा ढूंढ बिकवा दे गरीब ने। हम तो फिर भी बोलां कोनी। मेरी बात सुनो चौधरी, पीसे की गाम में कमी कोनी, हम तो जान के कोन लिए, हैं? और पीसे तो चाहे आज ले लिया हमने। अरे तो लेके दे दे फिर, बाट के सै? ओहो, तेरा तो न्यू हो रही है, जो इब्बे दे दे। हैं, हमने के बेरा थाम इतने निकम्मे लिकड़ आओगे, हैं, और इसे तोड़े मांग लोगे। 5-10 साल तो टोकणे भी नहीं चाहिए थे थामने। माँ जी, 5 साल हो गए और कितना टाइम दोगे? मेरी बात सुन ले, छोरी दे राखी है पटाखा सी, काम करण नै अर ढूंढ बसाण नै। रपिये होंगे तो द्यांगे, नी घणी टैं टैं करण की कोई जरूरत कोनी है। चाह पाणी पींदे हो तो बणा द्यूं, नी वो पड़्या गेट खुला, जा सको हो। अरे छोरी तो ब्याही थी, छोरी के न्यू बेची थी के तमी, के बस पीसे ल्याई जाइए अर म्हारा भरी जाइए बत्तरा। बाबू, इस गैल कोई बात कोनी मानते, सुनील कित जा रहे हैं? सुनील के बात है, हाँ? अर के बेचण की बात करे है? म्हामें बिकाऊ हां, हैं? दे के दो आने तुम्हारे घर का मोल करेगा। तेरे बाबू ने समझा ले जी। समझा रख्या जी। सुनील कित जा रहा है, उससे बात करनी है हमने। बाहर जा रहा हो तो, हैं? और आ जागा, सुनील के लुक रहा है, डरदे कोनी, हाँ, किमे खा के कोनी भाजे थारे पीसे। न्यू तो कोई सरीकी भी कोनी कहवै, कोई सुनेगा तो के कहेगा? दोनों बाबू बेटा इसकी माँ के सिर पर चढ़ रहे थे। सिर पर क्यां के चढ़ रहे सै? तू ही कह सै, छोरी दे राखी सै, न्यू कर राखी सै। अरे तो देश के देश की छोरी ब्याही जा सै, थारली ढाळ कोई पीसे तो कोन खावै। हाँ। ठीक सै बाबू। ये बात है ना, फोन पे भी कह सको थे, आण की जरूरत कोन थी। इब सारी गाल आला देखे हैं, जणू आज ये दोनों बाबू बेटा इनका क्यों आए हैं, छोरी ओड़ै है। इब हम आण के भी चोर हो गए। अरे लोगां तै पूछ के आणा पड़ेगा क्या फोन पे न्याय देती गया, घरी आवड़्या नै देख ले कितने सुथरे जवाब दे सै। लो, साची कह दी तो जवाब हो गए। कहूँ ना, थारी सुणे सुणे जाऊं, तड़के तो तम लठ लेके मारण आ जाओ, मार कोनी खावां। ठीक सै जी, गलती होगी माता। चल बाबू, आज गलती होगी। ठीक सै, चाह पाणी पीणा हो तो बणा द्यूं। पी राखी जा थारी चाह। जवाब मिल गए नी, उसे तो हम चाह पाणी पियाओगे। आजा। ना बोल, इसी सुथरी छोरी दे राखी है, ये के रपियां की बात करे है। अर आण दे सुनील ने, ये आज तो आ गया, आज पाछा आवे कोन गे, इनका गेल इसा काम करूंगी। और वो छोरी धोरै मिलाऊं फोन, हैं? ये आण कुकर दिए उसने, उसके बस में कोनी के? इतनी समझाऊं, ए बेटी, दाब के राख्या कर, दाब के राख्या कर, पर बेरा ए नी, के बात होई सै, पूछूंगी आज फोन पे। देख लिया भला का जमाना, तन्ने इतना रोए करदा, ये रिश्तेदार काम के कोनी, दे दे के पीसे चढ़ा लिए सर पे। तो बाबू मेरा के खोट है, मन्ने कौन सा पाप करया था? करया तो इनका भलाई की बात थी। इनका भलाई की बात करी थी, कड़ै देगा इबे, घर बेचेगा, जमीन बेचेगा? बाबू, क्यों रुक्के मारण ला रहा है? मन्ने लिए दे नी, मैं अपने आप दे दूंगा। अरे वाए तो पूछूं सूं, कड़ै देगा? और कर्जा ठाओगा? कर्जा ठा के ही देणे थे। तू एकला आ जा रे, मन्ने भी क्यों घीस के ले आया? जलूस कढवाया था मेरा। या बुढ़ी दिखी कोन के तन्ने, क्यूकर बोला थी? बाबू, मन्ने बेरा कोन था या बुढ़ी इसी लिकड़ आवैगी। सोच्या तो नू था, तू गेल्ले चालेगा नी, तेरी शर्म में रुपये काढ के दे देंगे ये। हाँ, इसे शर्म आले होंदे नै तो इतने दिन कोन काढे रे। 2 साल की कह की, आज 5-6 साल होगी। इसी वा बहू होगी बाबू, मैं तो नाटू था। मेरे धोरै रुपये कोनी, नू बोली, चाहे कड़े तै ल्या के दे, मेरे माँ बाबू नै रुपये चाहिए। घणा स्याणा ना बणे, बाबू बावळा कोनी, वा सर पै तो तैं चढ़ा राखी सै। वा कहवै, म्हारे घर क्यां जरूरत सै, जिद्दे बाबू तै भी लुकमा ल्या के दे सै तू पीसे। कोई बात कोनी बाबू, आ जा। कोई बात कोनी है, अण बातां में एक दिन घर उजड़ जाएगा, कोई बात कोनी। आए कोनी, बेरा नी कित रह गए। आज अच्छी ढाल खबर लूंगी, आण तो दे। मीरा। आ गया के तम? हाँ, मैं तो आ गया। कित जा रहे थे? जाण नै कड़ै जाऊं था, यार दोस्त धोरै जा रहा था। इतनी झूठ बोलने की जरूरत ना है। आ लिया मेरी माँ का फोन, और थारी हिम्मत क्यूकर होगी बिना बताए म्हारे घर आ जाण की? नहीं, हिम्मत आली कौन सी बात है? और रुपये दे रखे, रुपये मांगण भी कोन जा सकोगे? कोन जा सकदे, और मन्ने तो बिना बताए जमा भी नहीं जा सकदे। मोल खरीदोगे रुपये दे रखे तो? मोल आली कौन सी बात है? तेरी माँ ने तेरे धोरै फोन कर दिया, उसने नू जमा भी कोन कहा। बाबू तै के बोली है वा? क्या तै? बाबू ही नहीं लक्षणां जोगा है, बाबू भी थारे वर्गा है। अरे लक्षण तो दिखे थारे, ताम नी लेके देण जोगे कोनी रुपये। एक तो उलाहने देण की जरूरत नहीं है, नौकरानी कोनी यार इस घर में, बराबर का काम करूं। मैं तो कह दी, मन्ने रात ने नींद कोनी आंदी, 2 रुपए सैकड़ा ब्याज मेरा सिर फोड़न लाग रहा है। सिर तो मन्ने भी बेरा फोड़ा है, पर तन्ने बता म्हारे घर आ जाण की क्या जरूरत थी? दे देंदे वारी सबेरी जब उन पर बना जब। खोट मेरा कोनी, तन्ने 6 महीने का नाम लिया था, आज साल भर हो गया। फेर हो गया तो, और आगे तो, आज तो चल गए हो, आगे तो फोन भी नहीं कर दोगे, और उन पर रुपया ना भूल जाओ, उन पर होंगे ना जब देंगे। तन्ने तो बड़ी आसानी तै कह दी, उन रुपया ने भूल जे। अरे मैं तो भूल जाऊंगा, लेकिन जिन रुपये दे रखे नहीं, वे तो कोन भूले। तो थमने घणे चक्कर काटण की जरूरत ना है, न्यू घर छड़े रुपये ना मिले, रुपये तो जब मिलेंगे जब मैं कहूंगी। हाँ, ठीक कहवे, गलती तो मेरी है जो मैं तेरी बातां में आ गया और मन्ने इतने रुपये दे दिए। हाँ तो ठीक सै फिर, इब तो बेरा पट गया होगा जिसे हम म्हारे ऊपर थोपे बेरे। बेटा डट जा ना नीरा, देखे कितना काम पड़ा है, ये बर्तन भी जूठे पड़े हैं, धोण दे, बैठ जा। बैठ जा बेटी। ए बोड़िया, बैठक में दो बाहर के माणस आ रहे, चा बना दे थोड़ी सी। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? ना तो या छोरी रहंदी, सारा काम पड़ा है। का तो छोरी नै राख ल्यो अर का चाय बना ल्यो। ए, चा तो मैं बनांदा भुंडा तो लागूंगा के? वो बैठक में बैठे आदमी के सोचेंगे? बेइज्जती होगी, ले आ छोरी दे दे। बाबू, या थारे धोरै कोनी रहवै या, थाम न्यू करो, चाय बना ल्यो। अर पतीला जूठा है, इसनै मांज लियो। ठीक सै, बनाऊं सूं मैं, खिला ले तू इसनै। सुणै है के? बाबू, तू रसोई में के करण लाग रहा है? के करूं, दिखूं कोनी तन्नै? कप धोऊं था। वा बहू कड़ै गई? छोरी नै खिलांदी होगी, अड़ै ए सै। वा तो छोरे नै खिलाण ला रही है, पर तू रसोई में बर्तन धोण ला रहा है, के बात है? अरे तो बाहर के माणस आ गए, उनकी खातर चा बनाऊं कोनी? तो वा क्यां खातर ल्या राखी है? तू तो माणसां धोरै बैठा है, अर कौण आ रहे हैं वे? कोई भी आ जा, माणस धोरै तो माणस आए करै सैं। तू भुंडा को लागैगा के? बेटा, या बात तो उस बहू नै सोचणी चाहिए, भुंडा लागैगा कोनी। बाबू, उसनै तो कोनी सोची, लेकिन तू तो कम तै कम सोच लेंदा। बाहर के माणस देखेंगे तो माटी कोनी कुटेगी के अपणी? क्यों माटी कुटवाण लाग रहा है? माटी कुटदी तो घणे दिन होगे, मैं तो तेरै आगै न्यू ही कोनी बताई। छोरे नै कहेगा, वो रोले करेगा, बेकाम में घर में रोला होगा। इसी के बात होगी अर कौन सी बात है जो तन्नै बताई कोनी? बताऊं, इब तो कप ए धोए सैं, रोटी कोनी पोई एक दिन, सारा दिन बाट देख के भूखा मरदा। मखा ले आपे पो ले, चून ओसणू था, आके नै परात कै मारी लात, फर्राटा पाट्या। तो बाबू, मैं के मर गया था, तू मेरा मुंह माथा फूक देंदा? के बताऊं तन्नै, फिर के बेरा तड़कै तू ही न्यू कह दे रे, यो बाबू तो घरी रोले करवावै सै। रोल वाली बात तो होगी, एक बात बता, इस तरह की बात दाब्या नहीं करते। रांड नपुत्ती जो होणा हो नी, वो एकदम हो जे। न्यू घर कोनी बसे करें सैं, कोई बात लकोणी भी पड़ै। मखा के बेरा सुधर जाएगी, सुधर जाएगी। सुधर गई, देख्या कोनी, आपां तो चारों तरफ तै मार दिए। मेरे साले के जब तक रुपये नहीं दिए थे, इतने इतने प्यारे लाग्या करते। अर देख ले आज। रुपये मांगदे ही तो दुश्मन होए गए। तो न्यू कर बाबू, तू छोड़ रसोई नै, तू तो बैठ माणसां धोरै, अर मैं उस बहू तै पूछूं, के बात इतनी बड़ी कद तै होगी, जो तू तो आराम करते बैठी है, मेरा बाबू काम करण लाग रहा है। अरे, इब तो या चा बन जाण दे, लेके बिक जाऊंगा। भीतर होगी वा, जा, ठीक सै, मैं जाऊं बैठक में। उसनै भेजूं। उसनै भेजूं सूं। गैस बंद कर दियो एक बार। पाटा पाटा गोरी काका, इतना गोडो बेटी ठंडा है। ना, कितनी बड़ी चौधरण हो रही है। के हो गया? अरे, तेरै समझ में कोनी आंदी के लुगाई? लुगाई तो देखी, लेकिन तेरे तै तलै तलै। फिर इतने गर्म क्यां तै हो रहे हो? अर गर्म भी कोनी हूँ। तन्नै शर्म आवै के? वो बूढ़ा माणस रसोई में बर्तन धोण लाग रहा है अर तू ठाट तै बैठी आड़ै बेड पे। जै एक दिन बर्तन धो लिए तो हाथ घिस गए अर मैं रोज ए करण लाग रही। अर फेर या छोरी कोनी डटै थी, ज्यां तै इसनै लेके अरे आ गई। छोरी तो तू बाबू नै दे देंदी, कम तै कम न्यू देखणा चाहिए, बाहर के माणस आ रहे हैं। क्यां तै बाबू नै देवे नी थी, रही कोनी या। अरे बेरा मन्नै जिसी है, तू न्यू कर, खड़ी हो आड़ै तै। खड़ी हो, बात के हो रही है? बात या हो रही है, तू मन्नै इस घर में राखणी कोनी, निकल आड़ै तै। के कही? हट कै फेर कहियो या बात। मैं न्यू कहूँ तन्नै, आड़ै तै खड़ी हो अर चलदी बण। नहीं देख लिए, जिंदा कोनी के तन्नै, लिकड़ जा आड़ै तै। लिकड़ तो जाऊंगी, पर थमनै दिन में तारे दिखा के जाऊंगी। कोनी मारेगी तू, जे मैं अपणे आली पै आ गया तो? अर जे मैं आप आली पै आ गई, फेर? अपणे आली पै तो तू आए रही है। अरे तन्नै शर्म नहीं आंदी? बैठक में बाहर के माणस बैठे, मेरा बाबू अपणे हाथां तै चा प्याण लाग रहा है। थोड़ी बहुत शर्म आवै के, तू जची बैठी बेड पे। शर्म तो मेरै भतेरी थी, पर थारा इस गुआ नै कौन राखै? वो तेरा बाप नाट गया राखण तै। मन्नै तो कही थी, राख ले बाबू, कदे हाथ लगावै के इसकै? अरे लुगाई, तन्नै बहाने चाहिए। हाँ, बहाने भी मन्नै चाहिए। सबके मैं लुगाई पे थोप दो, सारा दिन तो नौकरानी की ढाल काम करूं। अरे जाणू मैं तन्नै, तू जिसा काम करै। मेरा बाबू अपणे हाथें रोटी पोवै अर तू वो भी कोनी खाण देवै, जिसे गुलगुले देवै है, मेरा जी जाणै है। आई थी उस दिन पो के खुआण लागी थी, एक दिन पो ली तो के मैं बिगड़ गया के उसका? अर मन्नै तो कही थी, डट जा बाबू थोड़ी बार, पर ना सबर हो तो पो के खा ल्यो, मैं क्यों रोकूं? अरे जब हमनै अपणे हाथें पो के खाणी है तो तेरी के जरूरत है? लिकड़ आड़ै तै। हाँ तो बढ़िया है फिर, मैं भी न्यू चाहूँ थी, कोडबरसी कम है। और पकड़ो थारा इस गुआ नै, लेकिन इसनै मैं भी नहीं जांदी, ठीक है? बतेरी बोझ मर गई थारे, और मैं भी असली बाप की नहीं जाऊँ, और मन्नै पैर धर दिया तो। ठीक सै, देखो कितने दिन देखेगी। बस बेटा, जाण दे बस। ये तो एक मिनट भी कोनी रहूं इस घर में। अरे लिकड़ जा, मन्नै तू राखणी भी कोनी। तो मन्नै रहणा भी कोनी। के रोला कर राख्या सै? पूछ ले बाबू इसतै। जाऊं ये घर छोड़ के बाबू, एक मिनट भी कोनी रहूं उरा तो इब। ए म्हारा कानी नहीं तो इस दो आंगल की छोरी कान तो देख ले। क्यों देख लूं बाबू, जिस घर में मेरी माँ की, मेरे भाई की इज्जत कोनी, तो मैं क्यों देखूं इस कानी? इज्जत आली कौन सी बात होगी? छोटी छोटी बातां में घर कोनी उजाड़े करें सै। बाबू, घर तो उजड़ लिया, जिस घर में लुगाई की इज्जत ना हो ना, उस घर में रहने का कोई फायदा कोनी। अरे ओ छोरा, तू ही समझा ले। बाबू, के समझाऊं? समझाण जोगी है या? इसमें है बुद्धि? जिसनै नू कोनी बेरा, अरे ब्याह दी थ्या दी, अपना यो घर है, इसका मोह माया जमा भी कोनी छोड़दी। आज भी मेरी माँ, मेरा भाई। थम कोनी कहंदे, मेरा बाबू, मेरा बाबू। अरे या औलाद तेरी कोनी के? तो जितनी थारी है ना, उतनी मेरी है। अरे बेरा पाटैगा जब इसनै राखोगे, इसनै काम करोगे ना घर का, जब नू बेरा पाटैगा, कुकर होया करे काम। हाँ, राख लूंगा मैं। हाँ, तो बढ़िया है फिर। जिस घर में मेरी जरूरत कोनी तो मैं क्यों रहूं? अरे तो आड़ै मेरी जुत्ती भी ना रहे। ए बेटी, ये दो जोड़े हाथ ना उजाड़ा करे। बाबू, मैं जोड़ूं कुणिया थी के छिक ली, और मैं तो या चाली। देख लिया, अरे एक आदमी तो हो जाया करे कम बुद्धि का, तू ही मना ले इसनै। के मना ल्यूं? राखण जोगी है या? जिस घर में तेरी इज्जत नहीं होनी और तन्नै आगे भाज के काम करना पड़े, तो इसी बहू की मन्नै जरूरत कोनी। अरे मैं इसे बात तै डरदा तो तेरा आगे जिक्र कोनी करया था, मन्नै बेरा था तू या कहानी करेगा। बाबू, तू नू देख, आपां तो इसके किमे कोनी लागे, या तो पेट पाड़ के जाम राखी थी, इसी खातर कोनी रुकी तो अपने खातर कड़ै रुके थी या। इब तू नू बता, इस दो आंगल की छोरी नै संभालांगे, धंधा करांगे। देखी जाओगी बाबा जो। देखी जाएगी। अरे मना लियाइए उसनै, कोई बात मना रखी है बाबू, तू बैठ, अपना आप आ जाएगी। उसनै घर नहीं दिखता तो मन्नै ज्यादा दिखै है। हाँ, बैठण जोगा तो अभी बाबू नै छोड़ो उसके, बैठ करकी घर का नाश। ये क्यां की सोच में बैठी है? माँ, नू सोचूं, मन्नै छोरी दी छोड़ के कोई गलती तो नहीं कर दी? ए, कोई गलती कोनी करी, ठीक करया, नरक में तै लिकड़ आई तू। ए पागल है, छोरी छोड़ आई, तन्नै के आग लाणी है, उनकी औलाद आप पालो। फिर भी माँ, इसमें छोरी का के कसूर था? समझा भाई। बात कसूर की कोनी होंदी बेबे, बात हो है माणसां की। वे माणस तो कोनी थे काम के। अर उनका अकल लगाण की, ठीक सै? अरे बोड़ में घालती भी कोनी तन्नै, देश पाणी का कोनी भरया, तू के उन जोगी थी। बढ़िया जगह रिश्ता करांगे। हाँ। छोरी नै रोवै सै। उस बुढ़ाकड़ के खंगार ठाए जाओ, उनकै है कोई लुगाई जाम और घर में? वो तो कोनी माँ, मेरा सुसरा तो नरा ए खून पीण का था। फिर? पर छोरी कानी तो लहू बळै। ओ बटेऊ कोसा घाट सै, मैं तो आंखें देखी कोनी अच्छा लगदा। बाबू बेटा एक से धोली डाढ़ी आला, हैं? गेला चालो तो कोई थमनै नू कहंदा होगा? नू कहंदा होगा जो तो सुसरा बुझावे। मन्नै भी इतनी शर्म आया करती, पर के करूं? अरे इब ठीक पाला छुट्या, उनका जिक्र ना करिए बेटी। अर मन में रखे ना कर, भूल जा। ये भूंडा मुंह ना राखै। ना, कोनी राखै। बैठ की पुत बन के। ठीक सै, भूल जा। ठीक। ठीक पाला छुट्या भाई। नुए पैंडा थोड़ी छोड़ांगे माँ, इबे तो 20-30 लाख रुपये और खसोटांगे उन पे। सही कहो बेटा, न्यू के बेरा पाटैगा उननै। अर छोरी दे राखी थी, अर आपां नै भी आगे ब्याह खातर रुपये चाहिए, रुपये उन पे ल्यांगे। किसी बात करे है भाई, अर माँ वे तो नंगड़ है, इन्ने रुपया खातर वे उलाहणा दे दे के न मारण नै होया रहा करदे बाबू बेटा। देख ले। इब बेरा पड़ जाएगा उननै। पहला तो करूंगा गाम नै बटला, पंचायत में माटी कूटूंगा। जब पंचायत में नहीं माने नी माँ, हाँ। फिर सीधा कोर्ट कचेड़ी थाना में। हाँ, वह तो मुंह मांगी रकम देंगे, पैंडा छोड़ दो म्हारा, न्यू कहेंगे, हाथ जोड़ेंगे। हैं? उनका भूंड नहीं बिकवा दिया नी, तो मेरा भी नाम सुन लियो। अर नहीं रुपये देंगे, तो वह जेल तैयार है, बाबू बेटा जेल में सड़ेंगे। पीछे जाए साथी और। हाँ, म्हारे साले लगते रह गए। जद म्हारी छोरी दुखी, म्हारी छोरी नै उलाहने दे, दो आने दे दिए, ल्या के दे, ल्या के दे, ये जमा फांसी दे दी। और घरां और आवै सै मांगण। हाँ, आपां के पीसे खा के किसे के राजी थे, बड़ा हाड़ा हाथ तंग था, तो ले लिए। या बात तो मन्नै कही थी माँ उनती, पर उननै भी जक ए ना लेण दी। जक कुकर ले, वो बुढ़ाकड़ रहा है तेरा सुसरा। और? हैं? वो तो फिर भी ठीक था बटेऊड़ा तो। वो बुढ़ाकड़, फलाणे के देणे, फलाणा आवे, फलाणा आवे, इब न्यू ही तो उनके चक्कर काटेंगे घर के, मांगणिये, मांगणिये। अर देवे भी उनने पीसे, अर वो आपां ने भी देवेंगे, अर वो हाथ भी जोड़ेंगे, तू सोच ना करे। उन पर ब्याज भी कोन पाट रुपया। हाँ, हाँ, इसी चाल चालेंगे। आपां ने तो डर ए कोनी किसे बात का, ठीक सै? या फिर देख ले माँ, भूंडा मुंह करके फिर बैठ जाए। ना, कोनी बैठ दीप। हाँ? कोनी बैठ। तो ना चिंता करा, मेरा इज्जत बता। तू न्यू सोच ले, मेरे तो छोरी होई है कोनी, पड़ी रहने दे उनकी औलाद है। हैं? ठीक है। नहीं, ठीक ठाक रह तो द्योती तो मेरी भी थी, प्यारी तो मन्ने भी लागत थी, मन्ने कोनी लागदी बे। जद मेरी ए बेटी दुखी है, वो पड़े द्योती। और जद हाँ। गए थे, पाणी भरवा था ये छोरी का नाम का, कै रपिये लागे थे? जान के रपिये लागे थे। इसा तो कोई छोरा का ऊपर भी खर्चा कोन करे, जिसा छोरी पै करया। और फिर भी देख ले बाबू बेटियां का, कोई आया नहीं, कोई गुण श्याम नहीं। और वे के छोरी ने देख राजी था बुड्ढा, छोरी होगी, म्हारा तो नाश कर दिया फलाणी। हाँ। के था? तन्ने कोनी बेरा, मेरा गया था, न्यू कह था चौधरण, जेठा तो बेटा ए ठीक रह है, छोरी मुंह काढ्योड़ी माड़ी हो, कदे और हो जा। तो मन्ने बतावै माँ।